जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। त खबर छत्तीसा देखे के पहिली आप सबो झन ला होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामना। बालोद जिला म सियान मन के जुन्ना परंपरा ला आज भी जिंदा रखे गए हे। होली तिहार के आघू डंडा नाच अउ फाग गीत गा के लोगन ला जागरूक करत हे। आज के ए आधुनिक युग म जुन्ना परंपरा, डंडा नाच अउ फाग गीत ला संजो के रखना कोनो चुनौती ले कम नइ हे। अउ ए सब के बीच ग्रीन कमांडो वीरेंद्र सिंह ह सियान मन के जुन्ना परंपरा अउ संस्कृति ला सहेजे बर अपन संगी साथी मन संग चौक चौराहा अउ स्कूल म जाके डंडा नाच अउ फाग गीत के आपसी भाईचारा के संग होली के तिहार मनाए बर अवइया पीढ़ी मन ला जागरूक करत हे, ताकि जुन्ना संस्कृति अउ परंपरा जिंदा रहि सकय। ये हमर पुरखा मन ह नृत्य ला, ये हमर पुरखा मन ह चलात आत रहिन हे, ओला हमन देख के अभी तक हमन चलात आत हन। और हमन होली के पहिली दो चार दिन निकल जाथन, ओकर बाद होली तक खेलथन और हमन समाप्त कर देथन। और वही होली दिन आथे और फिर वही दो चार दिन फेर आथन। ये हमन ये टिकटिकी डांस ला चलात आवत हन।